आई भैया रुआ सब भोजपुरिया भैया लोग के नमस्कार बा, प्रणाम बा, सलाम बा। ठीक बा, रुआ लोग खतरा फिर जबरदस्त मैटर लेकर के आ चुकल बानी ऑर्केस्ट्रा सॉन्ग। ठीक बा, आ खास करके वो लोग खतरा कुछ बात कहे के चाहता नहीं। जो लोग केहू के पास में बैठल बा उ लोग वीडियो यदि देखता तो उ लोग वीडियो बंद कर दे, कैसे ये वीडियो में कुछ खतरनाक शब्द लिखल गइल बा जो कि शायद खराब लाग सकता। पर्सनली सिंगर लोग खतरा लिखल बा। ठीक बा, तो केहू बुरा मत मानी। गाना भाई सब देवे के पड़ला, आ सब लोग के ज़्यादा यही सब फरमाइशी बा जे ऐसे ही गाना चाही, तो हाँ का करल जी भाई, लिखे ही के पड़ी। ठीक बा, तो एक खतरा बुरा मत मानम लोनी। आई लोनी रो लोनी के गाना सुनावता नहीं, थोड़ा सा सुना देता नहीं वीडियो में, अब बाकी सब लिख करके सुनाई। करेला सालो सजाला मुहावे पा फंस तब बस करेला। हाँ एगो बात और सुन ली, बिल्कुल नया ट्रैक बा। ठीक बा, एकर म्यूजिक अपना हिसाब से डमी दे करके रोलोनी बनवाएम लोनी। ठीक बा, हमारा गौला पर मत जाम लोनी, हम थोड़ा कम कम भाव देले हैं और वो लोनी कोशिश कर लोनी अच्छा भाव दे के अच्छा से गावे के। ठीक बा, तो लोनी के आई लोनी गाना सुनाता नहीं हल्का सा सुन ली लोनी वीडियो में। अरे करेला सालो सजाला मुहावे पा फंस तब बस करेला, हाँ बस करेला, हमार सैया रे सखी अलबत करेला, हमार पियवा रे सखी अलबत करेला। आशा करती मस्त लागल होई। ताई लोग के गाना पूरा डमी करके सुना बतानी। ठीक बा, तो बना रही हमारे चैनल पर। आ यदि चैनल के सब्सक्राइब नहीं कइले नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, कैसे जो ऐसे ही वीडियो रोल खतरा आते रही। एक से एक जबरदस्त बेटर रही। बहुत सारा गाना भाई याद चढ़ावल समय थोड़ा कम मिलता, इसे नहीं अपलोड कर पावत, ओकरा खतरा क्षमा चाहता नहीं, लेकिन कोशिश करब जितना भी समय मिले रोनी खतरा गाना अपलोड करत रही। ताई लोगों की ज़्यादा समय ना ले, वीडियो के स्टार्ट करता नहीं। आइए आप लोग को मुखड़ा सुनाते हैं, बिल्कुल नया मैटर है। ठीक है, न्यू ट्रैक पे लिखा गया है। इसका ट्रैक आप लोगों को बनवाना पड़ेगा। ठीक है, तो आप लोग अपना डमी दे करके अपने हिसाब से डमी दे करके बनवा सकते हैं। ट्रैक बनवा करके फ्री में गा सकते हैं, फ्री सेवा गाना है। ठीक है, तो आइए आप लोग को मुखड़ा सुनाते हैं। करेला सालो सजाला मुहावे पा फंस तब बस करेला, हो बस करेला, करेला सालो सजाला मुहावे पा फंस तब बस करेला, हो बस करेला, हमार पियवा रे सखी वाला बहुत करेला, हमार पियवा रे सखी वाला बहुत करेला, हमार सैया रे सखी वाला बहुत करेला, बहुत करेला। तो मुखड़ा सुन करके आप लोग को अंदाज आइए गया होगा कि बहुत मस्त सॉन्ग है। तो वीडियो को पूरा लास्ट तक देखिए ताकि ये गाना आप लोग को कैसे गाना है पूरा सही तरीके से समझ में आ जाए। ठीक है, गाना अच्छा लगे तो वीडियो को लाइक भी कर दीजिएगा। ठीक है, कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा गाना कैसा लगा। ठीक है, ताइए आप लोगों को अंतरा सुनाते हैं। अरे दिने पदिन बिगड़ता देहिया के दशा, गलता जवानी जैसे पानी में बतासा, पानी में बतासा, दिने पदिन देहिया के बिगड़ता दशा, गलता जवानी जैसे पानी में बतासा, पानी में बतासा, इने ओने देहिया के नस करेला, इने ओने देहिया के नस करेला, हमार सैया रे सखी वाला बहुत करेला, हमार पियवा रे सखी वाला बहुत करेला, हमार सैया रे सखी वाला बहुत करेला, बहुत करेला। तो ये था पहला अंतरा। ठीक है, तो आइए आप लोग को लास्ट अंतरा सुनाते हैं। हम तो उतना सही से गा नहीं पाते हैं। ठीक है, आप लोग कोशिश कीजिएगा सही से गाने के लिए, बहुत बेहतरीन गाना है, ये ऑर्केस्ट्रा में बजने वाला गाना है। ठीक है, तो आइए आप लोग को लास्ट अंतरा सुनाते हैं। लास्ट अंतरा है नाम वाला, जो कि अपना नाम दे करके गा रहे हैं। आप लोग यदि ये गाना पसंद पड़े तो आप लोग अपना नाम रख लीजिएगा, हो सके तो मेरा भी नाम दे दीजिएगा। तो आइए आप लोग को
लास्ट अंतरा सुनाते हैं। अरे फूल तज बेदर्दी से रे भई लगावाना खेलतावे देहिया से समझी खेलावाना समझी खेलावाना फूल तज बेदर्दी से रे भई लगावाना खेलतावे देहिया से समझी खेलावाना समझी खेलावाना जीतन हनी दर्दी के यादत धरेला जीतन हनी दर्दी के यादत धरेला हमार सैया रे सखी अलबत करेला हमार पियवा रे सखी अलबत करेला हमार सैया रे सखी अलबत करेला अलबत करेला हाँ गत करेला। तो गाना कैसन लागल कमेंट बॉक्स में जरूर बताएं लोनी, ठीक बा। आशा करते हैं लोगों की जरूर ही अच्छा लागल होई, ठीक बा। आई बिल्कुल नया मैटर बा, नया तरीके से सजावल गइल बा। एक ट्रैक बनावे के पड़ी, बिल्कुल फ्री गाना बा। रोलनी की यही में सब बता देता नहीं ताकि रोलनी के परेशानी ना होई, कोनो चीज पूछे के दरकार ना पड़ी। बिल्कुल फ्री से बा, रुआ कहीं से भी गा सकता नहीं, ठीक बा। इस चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो के लाइक कर दे, कमेंट बॉक्स में जरूर बताएं गाना कैसा लागल, ठीक बा। तब तक के लिए बाय टाटा, फिर मिलते हैं अगला वीडियो में, ठीक है।